सद्य सुरू है अपन थेट जाऊ गणपति बाप्च आराधना पहुयावतार संसार सारम भुजेन्द्रहारम सदा वसत हृदय अरविंदे भव भवानी सहित नमा सुख कर्ता दुख हरता वार्ता विघ्नाची नुर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर उटसे कण्ठी थके माळमुक्ताफा जय देव जय देव जय मङ्गलमूर्ति दर्शन मात्रे मन कामनापूर्ति जय देव जय देव फरा तुज गौरी कुमरा चन्दनाची ऊटी कुमुमकेशरा हीरे मुकुट शोभतो बरा, रुन्दणी नू पूरे चरणे घागरिया, जय देव जय देव जय मङ्गलमूर्ति दर्शन मात्रे मन कामनापूर्ति जय देव जय देव लंबोदर फणिवर बंधना, सरल सरळ वक्र तुंड त्रिनयना दास रामाचा वाट पाहे सदना संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना जय देव दुर्गे दुर्गड भारी तु दिण संसारी अम्बे करुणा विस्तारी वारी वारी जनम मरणात्रे वारी हारी पडलो आता संकटनि वारी जय देवी जय देवी जय महिषा सुरमथनि सुरवर वर देतारक संजीवनी जय देवी जय देवी त्रिभवनि भोनि पाता तुद ऐसे नाही चारी श्रमले परंतु न बोलवे साही विवाद करता पडलो प्रवाहि भक्ता लागे पावसलवलाही जय देवी जय देवी जय महिषा सुरवदनी सुरवर ईश्वरवर देतारक सञ्जीवनी जय देवी जय देवी प्रसन्न वदने प्रसन्न होसि निदलाशा क्लेशापासुन सोडी तोडी भवपाशा अम्बे तु कोण प्रबल आशा नरहर तल्लिन धाला पदपङ्कदलेशा जय देवी जय देवी जय मैषा सुरवदनि सुरवर ईश्वरवरदे तारक सञ्जीवनी जय देवी जय देवी कालिङ्गलुटाङ्गण वन्दी न शरण जोडान न पाहि न तुझे प्रेमे आलङ्गिन आनन्द पूजन भावे ओवारि न मणेन तमेव माता पिता त्वमेव तमेव बन्धुसखा त्वमेव तमेव तमे विद्या विद्याद्रवणम् त्वमेव तमेव तरमम् मम देवदेव कायेन वाचामन्सिन्द्रदेवा भुजात्मना वा प्रकृतिस्वा करोमि यद्यत् सकलम् परस्मै नारायणादिति समर्पयामि चुल केशवाराय